जय जोहार संगवारी हो, तो फिर मैं आ गे रहेंव अपन कॉलेज। तो फिर बन ठन के देख सकत हव आप मन ह, मस्त सूट बूट में आ गे। तो फिर एती आ रहे सब हमर दीदी, फिर मोर दीदी, एती फिर मोर फ्रेंड मनीषा नाम के संगवारी हो। तो फिर मैं हा कॉलेज में कुन हे होत रहिस सेमिनार, तो फिर ओमा आ रहे हों मस्त अकन आउटफिट पहिन के। तो फिर ना अभी हमन हा कहाँ जाथन अइसे सोचत हो तुमन हा, तो फिर हमन जाथन नाश्ता करे बर। तो फिर नाश्ता में का का रखे हे ओला देखाथन संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो ये डहन हमन हा प्रसाद झोंके ल जावत हन, बड़ा बड़ा सादा सादा वाला। ये डहन प्लेट हे। सब जन के लाइन म प्रसाद धोए बर झोंके हवय। अब ये साइड का का खाए बर नहीं मिलत हे? घर से खा के नहीं आवत? का बात? अच्छा, एमन रूम वाले रहे तो फिर एमन खा के नहीं आवे थे। मैडम, छाया मैडम, वो दिखत हे एकर बॉडी देख के देख सकते हो आप। साथ में एकर 2 किलो केक, केक खाई तभी इस पे केक भरा है। हाँ। हाय। का झोंकवाए बर खड़े हो? भात खाबे? भात मिलत हे, अभी नाश्ता मिलत हे। हाँ, हाँ। त बहुत वेट करे के बाद फाइनली हमन के पारी आइस हवय संगवारी हो झोंकवाए के। त फिर जल्दी जल्दी गे हन अउ झोंकवा हम बे हम। त फिर हमन ला मिलिस हवय दो ठन इडली अउ पोहा अउ जलेबी अउ रायता अउ ओकर झोझो। त फिर देख सकत हो एकदम मस्त अउ लगत भी ओसने रहिस संगवारी हो। हमर मन से रहा नहीं जात रहिस, फिर हमन खाए के स्टार्ट कर डरे रहे हवन। ओकर बाद महू खाए हूँ गबर गबर, देख सकत हो आप मन ह कैमरा मोर डहन फोकस करते हुए दबाए परे हवं पोहा ल पहिली, ओकर बाद इडली ल भी दबाए हवं मैं ह, चटनी ल भी खात रहे हवं मस्त अकन, देख सकत हो अपन ह लगर धगर। ओकर बाद हमन आ गे रहे हवन एला रख, एहे खाए बर अउ मस्त लगिस हवय। त जलेबी झोंकवाए के बाद हमन चल दे जात रहे हवन नीचे में, तो फिर मस्त लगिस हवय नाश्ता ह। ओकर बाद हमन नीचे जाथन, देख सकत हो सीढ़ी में उतर के। अब ये साइड मस्त जलेबी गरम गरम बनत हवय, ऊपर में देवत हवय, तो फिर मस्त लगिस हवय। ओकर बाद हमन आ गे रहे हवन सेमिनार हॉल में, देख सकत हो आप मन ह, एती सेमिनार चलत रहिस हवय। तो फिर यही देखे बर आ रहे संगवारी हो हमन ह, तो फिर बने रहो ब्लॉग में। ढेर सारी बधाई और मैं उम्मीद करूंगा कि इसको आप यूट्यूब पे लाइव प्रदर्शित करें और क्यूआर कोड को स्कैन करके पूरे वीडियोस वहां से डाउनलोड कर सकें। सिमनी, आप बताइए इसका। हमारी स्मारिका का विमोचन निश्चित आप सभी को लाभान्वित करेगा। सभी शोधार्थी, विद्यार्थी एवं प्राध्यापकों के द्वारा लिखे गए लेखों का समावेश इसमें देखने को मिलता है। ये साइड देखते देखते हमर दीदी के नींद तलोक पर गे रिहिस हवय एकदम झक्कास ले। ओकर बाद हमन ह बाहर निकले हवन माइंड फ्रेश करे बर, तो फिर एती टहलत रहे हवन, देख सकत हो आप मन ह। ए साइड थोड़ा सा फोटो वोटो खिंचाए हवन। ओकर बाद हमन चल दे हवन लंच करे बर। लंच में हमन के सब देख सकत हो अपन मस्त पूड़ी, एकदम अकन संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, काय करिस, खाए हन पेट भरा, अउ आए हन हमन ह फेर से इही चीज ला सुने बर। दोनों में हमारा बिहेवियर नॉर्मल रहे। अगर मेरी लॉटरी लग जाए तो भी मैं नाचूँ ना, और मुझे अभी कोई आकर बता दे कि तुम्हारे घर में किसी का देहांत हो गया है, और मैं अपने इस मंच को छोड़ूँ ना। त संगवारी हो, तुमन सोचत हो कि रक्षा अइसन काबर हाँसत हे कहिके, त फिर हाँसना भी एक जरूरी है संगवारी हो लाइफ में। तो फिर हंसते हुए ब्लॉग ला बताओ कैसे लगत हे। तो फिर मिलते हैं संगवारी हो अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।